भोजन विधि केर बरसी सामान्य काल केर 20वां एतवार, अगस्त महीना केर 17 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 12 वचन संख्या 49 से 53। एखन सुसमाचार पाठ के सुनाम। यीशु कहलाइन, मोय दुनिया में आइग लई के आई हो और मोर कितना सोचा है कि ये एकने है धदईक उठोक। मोके गोटेक स्नान लीजेक आहे और वो पूरा न जाए होवे तक मोय कितना दुखित आहो। का तोहरे मन सोचल कि मोय दुनिया में शांति ले के आई हूँ? मोय तोहरे के कहत हूँ ऐसा ना लगे, मोय अनबन करवाए आई हूँ। कारण कि अब से अगर गोटे घरे 5 जन हो बाई होले वुमन में अनबन होई, 3 जन 2 जन के विरुद्ध और 2 जन 3 जन के विरुद्ध हो बाई। आबा बेटा हर के विरुद्ध होई और बेटा आबा हर के विरुद्ध होई, आयो बेटी हर के विरुद्ध होई और बेटी आयो के विरुद्ध, साइस पुतो हर के विरुद्ध होई और पुतो साइस हर के विरुद्ध। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को my father Frederick संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि प्रभु यीशु इच्छा करलाई कि उकर चेला मन के दिल में हो उकरे लेके ईश्वर के राइज के आइग धधकते रहो और यानी इतना जोरदार जोश रहो कि वो मन उकर सपना पूरा करेक लगिन कोनो त्याग करेक और परिवार में फूट के कारण बनेक लगिन हो तैयार रहो। छोटका कर में कहबो होले मुख्य विषय है कि ईश्वर के राइज लगिन हमार जोश और त्याग बलिदान। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ 3 विषय के बारे शिक्षा देवेल। पहला, ईश्वर के राइज लगिन यीशु के जोश इतना जोर रहे कि वो उकर दिल में आइग लेके धधकत रहे। नंबर 2, ये उद्देश्य के पूरा करे लगिन यीशु के मन में और गोटे के स्नान लेजे के जोरदार इच्छा रहे। और नंबर 3, जे मन वकर ईश्वरीय राइज के सपना पूरा करे खोजन से मन के कभी कभी अपन परिवार भीतरे हैं फूट चाहे अनबन के सामना करे के लिए तैयार रहे चाहिए। यीशु दुनिया में गोटेक नया समाज गठन करे के सपना ले के आए रहा। वो सपना रहे ईश्वर के राइज के ये दुनिया में ठहराए चाहे ईश्वर के सच्चा प्रेम के हर दिल में ठहराए। ये सपना के पूरा करे लगिन वो कर दिल भीतरे इतना जोरदार जोश और इच्छा रहे कि वो के आइज के सुसमाचार पाठ में आइग के धधक संगे तुलना करें। वो खोजत रहे कि तुरंत ईश्वरीय राइज के प्रेम आइग से सगरो मनवा जैत के दिल धधक उठोक। गरीब और पापी मन ऊपरे वो कर प्यार और वो मन के पाप से बचाए लगिन वो कर इच्छा इतना जोरदार रहे कि वो गोटेक आइग लेके ओकर दिल भीतरे धधक उठात रहे। हमरे जानिल की स्नान के अर्थ है के पानी से नहाए। आइज के पाठ में यीशु कहन कि मनवा मन के बचाए लगिन वगर दिल में इतना जोश रहे कि वो गोटेक स्नान ले जे खोजत रहे और गोटेक स्नान पानी के नहीं मगर क्रूस ऊपरे अपन प्राण बलिदान करके लहू के स्नान ले जे। अध्याय 12 वचन संख्या 49 और 50 में लिखा है। ये लहू के स्नान लेजेक लगिन। ये लहू केर असना लेजेक लगिन वो मोरोक तरसत रहाइन। अपन प्रेम बलिदान से वो सगरो दुनिया के प्रेम केर आग से सलगाई के उकर से पाप बुराई और स्वार्थ के पूरा नाश करे को जत रहा लेके आग कचड़ा के पोड़ायल। जो भी व्यक्तिगत रूप से यीशु अपन सपना के क्रूस बलिदान से पूरा कर लाई होले हो, यीशु के ये सपना दुनिया लगिन पूरा नहीं हुई है। का ये आग केर कैट को चिंगारी हमार दिल के छुई है कि यीशु एखन तक अपन चेला मन में वो प्रेम आग केर धधक के देखे खोजन। का हमरे समाज केर सोच, समाज केर सेवा और सुधार यानी परिवर्तन लगिन यीशु के जोश से भेदाई होई की प्रभावित होई की। का हमरे जब जब ये आग हमार दिल में बारेल तब तब के तुरंत निजाई देविल की या चाहे बढ़ते रहे देविल। आजकल सुधार केर सोच और जोश कईनो जन केर मन में रहले हों वोकर ऊपर ठंडा पानी रुक देवेन। ये लगिन कि सुधार केर गोइट गोठियाले आदमी मान खिसायन और उल्टा सुधार केर गोइट कहाइया के हैं दोष देवेन। सेकर से बे आदमी मान हो झगड़ा झट्टी से दूर रहे लगिन, बुराई के दिनों दिन सहते रहें और सुधार के जोश के माने मान ठंडा करें। आखिरी में यीशु के सपना के फेंक देवेन। अपन तपन चलेक आ दूसरा मन कितनो गलत कर ले हो चुपचाप रहे, चुपचाप रहे नियम बन जाए। हमरे सोब मन फादर मन हो एक दूसरा के डरैला ये तो स्वाभाविक है के मोर लगिन भी, कारण कि दूसरा मन के नाराज करके गांव घर में चले के मुश्किल आए और हमरे फादर मन के हों बारिश में रहे मुश्किल आए। सेकर से बगरा काहेक नी जाए, बगरा काहेक नी परले हों, कम से कम इतना तो काहेक पड़ती। एक बेस आदमी दूसरा बेस आदमी के चुपचाप से फुसुटुरु से कहता कि मौके ये चाल बेस नहीं लगेल, ये काम बेस नहीं लगेल, ये मनोभाव बेस नहीं लगेल। तो का कहिस यहाँ हमरे आदमी के निंदा नहीं करेल, तो आदमी के निंदा नहीं करी चाहिए, खाली बेस के बेस का हिक चाहिए और बुराई के बुराई का हिक चाहिए। और इके बेस के बात के प्रचार करे चाहिए, कम से कम बेस के प्रचार हो का सोचिल इतना तो करे तो पर। आज के सुसमाचार अनुसार ख्रीस के गुड़ियाक और उकर बताल डहर में ईमानदारी से हीटेक एक विश्वासी लगिन अपन परिवार और खून के रिश्ता से हों बैठ के है के। जो भी यीशु शांति के राजा है काई और शांति लगिन दुनिया में आई रहा है, आज के समाचार में वो उल्टा कायन का तोरे मन सोचल की मैं दुनिया में शांति ले के आई हूँ, मैं तोहरे के कहा थो ऐसा ना लगे मैं अनबन करवाए लगिन आई हूँ। अध्याय 12 वचन संख्या 51 अनुसार ऐसा बुझाइल कि यीशु शांति करेक नहीं मगर अशांति करेक लगी नहीं दुनिया में आई रहा है। कैसन बात है के ये कहना के असल अर्थ का है के अर्थ ही है के क्रिस्त पर गाढ़ विश्वास करके उकर धारा में उकर सुसमाचार के धारा में सख्त से चले परिवार और खानदान के भीतरे हैं, चाहे जैत कुटुंब के भीतरे हैं, दुई भाग और कुछ समय लगिन अशांति हो होवे के संभावना आए। होक परेल परिवार के आबा यीशु के बेसले के अनुसरण करेल और ओकर सुसमाचार के धारा में चालेल, मगर बेटा दुनिया के धारा में चलेल। होएक परेल आयो सच्चाई बटे होवेल और बेटी बेईमानी बटे। होएक परेल सईस भलाई बटे होएल और पुतो बुराई बटे। चाहे इस सब विषय में अदली बदली। तब यीशु केर चलते एक के परिवार में फूट और अनबन होवे पारेल। हमरे देखिल कि हमार गांव घर में हो धर्म विश्वास अनुसार चलैया और नी चलैया के बीच फूट रहेल। यह एक अशांति जकर बारे यीशु आज के पाठ में कहन। अगर हमरे ये फूट के सामना करे नी को जा तो सुसमाचार के आइग के निजाई देवा। ईश्वर क्रीस के सुसमाचार गोटेक आइग लेके आहे। आइग शुद्धिकरण के हो चिन्ह है के ये लगिन कि वो कचड़ा के फोड़ायल और लोहा के गरम कर के उकर चित्ती के साफ करेल। यीशु के सुसमाचार में पाप और बुराई के नाश करे और देश के अनेक से अलग करे के गुण है। यीशु के सुसमाचार के संदेश कभी कभी एक के परिवार के दुई भाग करे। ओकर विचार और शिक्षा अनुसार चलैया मन के गोटेक भाग और नी चलैया मन के दूसरा भाग, चाहे उके मनैया मन के और नी मनैया मन के भाग। यीशु लेके अगर हमरे मन समाज में सुधार, परिवर्तन और नवीनीकरण अनेक अनेक हो जाब लाने हो जाब, चाहे पाप और अन्याय के विरोध कराब, तब गांव टोली और परिवार में दुई भाग होवे पारेल। थोड़ेक मन सुधार और न्याय बटे हो बाई और थोड़ेक मन ओकर बिल्कुल उल्टा। रिश्तेदार मान जैत कुटुमान के बीच में हो दुई भाग होवे पारेल। दुयो दल के बीच अनबन निकले पारेल। जे लेके जीसु आज के सुसमाचार अध्याय 12 लुकास लिखित 49-51 में कहन, यीशु आज हमरे मन के कहन कि उकर ऊपरे हमार प्यार के खून के रिश्ता चाहे लहू बटल प्यार से हो बाढ़ माने के चाहिए, ऊंचा माने के चाहिए। अगर हमरे उकर सच्चा चेला है कि ये कितना कठिन है के, हाँ कि नहीं? का हमरे यीशु के सुसमाचार लगिन अपन परिवार के आदमी मान के दुख देवे और नाराज करे के लिए तैयार रही कि एक एक बेर कभी कभी नमूना देवा। आयो अगर कोनो गोटे परिवार में एक बेटी शादी होए के आगे गर्भवती होवेल, से कान अपन और अपन परिवार के इज्जत बचाए लगिन गर्भ नष्ट करवाए खोजेल, मगर ओकर आयो उसन करे के एक बड़का पाप सोच के ओके मना करेल और ओकर विचार में भागीदार नहीं होवेल, तब दुयो के बीच में टेंशन यीशु के कहल लेके अनबन शुरू होवे पारेल। परिवार के दूसरा मान हो एक तो बेटी बटे हो बाएं, नहीं तो आयो बटे हो बाएं। राउरे रहती होले केकर बटे होती, विचार करो। बिनती, हे प्रभु यीशु, हमार दिल में ईश्वर के राज और उकर और राउर सुसमाचार लगिन जोश बढ़ाई देवो। ऐसा करू, ऐसा कृपा देव कि हमरे रौरे के प्यार और राउर सुसमाचार के गुण मान के परिवार के प्यार से हो बाढ़ माने पर अब और सच्चाई लगिन एक एक बेर परिवार के आदमी मान के हो दुख देवे के लिए नी हिचकिचाब, नाराज करे के लिए हो पीछे नहीं हटाब। आमीन।